आइए महादेव के बारे में बहुत ही प्यारी भजन है कि दीदी हमारे बूढ़ा ससुर चर्चा में जा हलन, बुढ़िया सास के कलन की ये बूढ़ी तो वो चर्चा में चला अतनी चल के अब भगवान घर तो हाजिरी बनाला कि तोहरो जाए में कठिनाई ना होई। लेकिन बूढ़ी माता बड़ी ही घमंडी हलन दीदी, कलन हे हम कहाँ जाम चर्चा में, हमरा भर घर पोता है पोती है नाती पोता से भरल है, हम कहाँ जाम गंगा नहाए, कहाँ जाम कुंभ नहाए, कहाँ जाम चर्चा में। बूढ़ा बाबा चर्चा में से अलन, कलन हे बूढ़ी तू तो बात नहीं है मान ला, कम से कम चर्चा में से हम अली है, कम से कम हमार चरण के पखारला, हमार चरण छूला, तोहर भगवान घर तोहर हाजिरी लग जाई। कहने का भैया हो संजू भैया, हाँ संजू भैया, हाँ हरि चर्चा से आएलन बुढ़वा आगनमा बीचे, हरि खड़ा भैल आगनमा बीचे, हरि खड़ा भैला हे बूढ़ी, हरि छुआ बूढ़ी हमारो चा हरनवा तमुकतीबा नाइनी हरे। का हरि चर्चा से आएलन हरि बुढ़ावा आगनमा बीचे, हरि खड़ा भैल आगनमा बीचे, हरे खड़ा भैल नहे बूढ़ी, हरे छुआ बूढ़ी हमारो चा रन माता मुकातीबा नाइली हे बूढ़ी, छुआ बूढ़ी हमारो चा रन माता मुकातीबा नाइली हे। बूढ़ी का कहले ना छुआ बे बूढ़ा ना छुब चरनिया तोहर, ना छुआ बे बूढ़ा हम ही पाँच पुत के मैया पाँची सा पुत के दादी ही है बूढ़ा, नाती पोता खेल सिरा हनमा पालंगवा पर के रानी ही है। दूल्हा की तरफ से बहुत बहुत का आशीर्वाद आता है। महारानी इनके सारे मनोकामना का पूर्ण करेंगे, इनका दुल्हनियों के तनी आबाद रखे खेवा। कहने का कहने की हे बूढ़ी कम से कम हमारे चरण के छूला मुक्ति के बनाला, लेकिन कहने है हम कैसे तो चरण छू दियो, हमारा के 5-5 गो बेटा है, 25 गो पोता है, नाती पोता सब है, पलंगे पर के रानी ही पलंग पर सुतले सुतले चाय मिले है नाश्ता मिले है। कल हे बूढ़ी ये सब हिया शोभा देते हुआ शोभा ना देते बूढ़ी, तैयो कहना कि ना ना हम ये सब ना करब। एक दिन जब बूढ़ी के प्राण टूट गई और बूढ़ों के प्राण टूट गए दीदी, बूढ़ा बूढ़ी दोनों चल गए। तो बतावा हिया के बात हिये रह गए कि बूढ़ा लकाय आयल अब बूढ़ी लकाय आयल। बूढ़ा वाला आयल फूल भी मनवा त बुढ़िया लागी काट आयल बुढ़िया लागी काट आयल हे बूढ़ी। बुढ़ावा के मिलल शिवा लोकवा त बुढ़िया के ना रत मिलल हे देवा। बुढ़ावा के मिलल शिवा लोकवा त बुढ़िया के ना रत मिल। ए भैया तनी मीठा मीठा कि एक दिन दोनों के प्राण टूट गई। बूढ़ वाला आयल वही फूल वाला विमान आयल बूढ़ा बाबा के ले जाए खातिर और बुढ़िया लगी कांटा आयल कि कांटवा पर सुत बूढ़ी। कहनी का बूढ़ा वाला आयल फूल भी मनवा त बुढ़िया लागी कांटा आयल बुढ़िया लागी कांटा आयल हे देवा। बुढ़ावा के मिलल शिवा लोकवा त बुढ़िया के ना रत मिलल हे देवा। बुढ़ावा ला मिलल शिवा लोकवा त बुढ़िया लाना रत मिलल हे। ताली बजा के सभी को। और हमारे अंजलि के नानी की तरफ से बहुत बहुत आशीर्वाद आता है। महादेव सारे मनोकामना को पूर्ण करेंगे। माता रानी हमेशा जय जयकार रखेंगे। जब बूढ़ा बाबा ला फूल के विमान आए अब बुढ़िया लगी वही कांटा कुशी आई। बुढ़िया के भूख भूख कांटा गरे है तब याद पर है कि बुढ़वा के बात अगर हम हूँ मान लेती है, हम हूँ चर्चा में जाती है, चरण के छू लेती है, हमरो जिंदगी सफल हो जाती है। आज ये दिन देखे ना पड़त है। बूढ़ी माता का कहला गोड़ा पारो पैया पारो बुढ़ावा माना मोरया रजिया तमाना मोरया रजिया नुहे बूढ़ा तनिया पनहा थावा पा सारा तहमहु तोरा संग जइबै हे बूढ़ा तनि हमर हाथावा पा करिला तहमहु तोहर संग जइबै हे। तनि मीठा मीठा भैया कहनी कि हे बूढ़ा तनि गोड़ पड़े स्वामीनाथ तनि तनि हाथवा पकड़ला कि हम तोहरा संगे बेड़ा पार हो जाई। गोड़ा पारू पैया पारू बुढ़ाऊ तमाना मोरया रजिया तमाना मोरबा जनियान हो ये बूढ़ा तनिए कहाँ थावा पा करिला तहमहु तोहर संग जइबै हे बूढ़ा तनि हमर हाथावा पा करिला तहमहु तोहर संग जइबै हे। क्या बात है, बोलिए सच्ची दरबार की। अगर सच्चा के साथ अच्छा लगता है तो ताली बजा के ऊपर रखो। ताली बजा। कहने का बूढ़ी माता कहने के हे स्वामी तनी हमरो हाथ के धरला तोहरा संगे हम बेड़ा पार लग जाई, काहे कि ई कटवा भूख भूख करे है। हे स्वामीनाथ, बूढ़ा बाबा कहलन कि बूढ़ी तू काहे हमरा साथे जइबा, तोर तो 5-5 गो बेटा हो, 25 गो पोता हो, नाती पोता हो, पलंग पर के रानी है, पलंग पर बैठले बैठले चाय नाश्ता मिला हो, हमर देश तू का करे जइबा। यही से न कहलियो कि अगर हमारा बात तो मान लेता तो आज ई दिन देखे ना पड़ते। कहने का कैसे जइबा हमरा केरा संघवा त हमारा के देशवा त हमारा के देशवा नु हे बूढ़ी तू तहाऊ 5 पुत के मैया 25 पोत के दादी हऊ पलंगवा पर के रानी हाऊ जे ए बूढ़ी तू तहाऊ 5 पुत के मैया 25 पोत के दादी हाऊ हे ए बूढ़ी नाती पोता खेले सिरा हनमा पलंगवा पर के रानी हाऊ हे ए बूढ़ी नाती पोता खेले सिरा हनमा पलंगवा पर के रानी हाऊ हे ए बूढ़ी नाती पोता खेले सिरा हनमा पलंगवा पर के रानी हाऊ हे ए बूढ़ी नाती पोता खेले सिरा हनमा पलंगवा पर के रानी हाऊ हे। कहलन कि हमरा संगे हमरा देश तू का करे जइबा, तू तो कहला कि हमरा 5-5 गो बेटा है, 5-5 गो पोता है, नाती पोता से भरल है, हमरा कहियो दुख ना आई, अब काहे लोर बहावा है। यही पहले सोच लेता तो स्वर्ग जइता। बूढ़ा बाबा के स्वर्ग मिलले, बुढ़िया नरक में गईली। जैसन करबा वैसन पैबा। यही उम्र हो दीदी गुरु के भजन करला, यही तोहरा के साथ जाई। महला टारे 2 महला 3 महला जितना सोना चांदी सब ये जे के जे दे दे जतवा। ये अभिमान में ना रहा कि हमरा पास बेटा है, बेटी है, पोता पोती है। जब प्राण टूटला पर कोई ना साथ दे तो दीदी घर से तुरंत बाहर कर देते बा, जाके सलाई मार के धुआं धुआं कर देते। बोलिए सच्चे दरबार की, बाबा भूतनाथ की।